मारी। हाँ। आज तो, हाँ, वीडियो पे, हाँ, एक जणा का कमेंट आ रहा है कि आप तो बहुत सुंदर हो। तन्नै कहा था कि मन्नै कहा था? मन्नै कहा था, सुंदर तो मैं हूँ। रहण दे ना, मिड्डी तो पड़ी है। आहो, तन्नै के बेरा। बहुत सुंदर वाला कमेंट पढ़ के कि आप तो बहुत सुंदर हो, उस पे एक बात याद आगी मेरै, मेरी माँ की गडरिया लुहार आली। माँ बताइए, वो के बात थी गडरिया लुहार आली? के बात थी भाई, गडरिया लुहार आ गया, वो न्यू बोला, बोला तेरै चांद सी बहू आवेगी अर तू एक सूट दे दे। तो मन्नै कह दिया, भाई चांद सी कड़ै, मेरै तो मिड्डी आ रही है। देख ले मेरी माँ के काम, मेरी माँ उनके धोरै भी मेरी बेइज्जती करण तै कोनी हटदी। अर फेर वो न्यू बोला, बोला अच्छा, वो भी बेचारा सैड हो गया कि भाई इनकै तो सच्ची में भूंडी बहू आ रही है। फेर वो न्यू कहा, चल फेर चौधरण एक काम कर, तेरा चांद बरगा पोता होवै, तू मन्नै सूट ल्या दे। फेर मन्नै भाज की सूट काढ के दे दिया। फट देसी सूट काढ के दे दिया, जद गोलू देखे, होया ही था, फेर यो मेरा पोता था। 10-15 दिन का था गोलू जद यो होया था। इब देख लो, इसका चांद बरगा पोता अर मैं मिड्डी नासण आली। हाँ। मेरी माँ के काम देख लो, इसी सी बेइज्जती करे है मेरी। मैंने सोची बहुत वीडियो बेइज्जती करे, सच्ची में बेइज्जती कर दी चाले है मेरी। तो आज की या ए बात थी, इस पर बताइयो कमेंट करके किसी लागी तमनै। मेरी माँ नै न्यू करणा चाहिए मेरे गेल्यां, इतनी बेइज्जती करे, देख लो मेरी। करणा चाहिए, मिड्डा नै मिड्डा करणा चाहिए। वैसे बाय बाय, ज्यादा बेइज्जती कर देगी यार।